हेलो जी, राम राम सभी को। कैसे हो आप सब? ठीक हो? हम भी ठीक हैं। और आज के दिन की शुरुआत होती है हमारी सुबह सुबह कपड़ों के साथ। आज विशेष नै मैं ठा दी सुबह 5 बजे, क्योंकि वो शाम नै जल्दी सो गया था 6 बजे, और इसनै मैं फिर 5 बजे उठ लिया। 5 के 4:30 बजे का उठ रहा था, आधा घंटा तो मैं इसनै वो बकाए रही। और फिर यो उन्हें मैं ठा दी, फिर मैं उठा तो ली थी। फिर मैंने सोचा चल ले मशीन नै ला दे, मैंने ला दी मशीन। और कपड़े भी म्हारे बहुत सारे हो रहे थे, बेड की दरी, वो चादर वगैरह और दरी, कंबल और डेली यूज के भी बहुत सारे कपड़े हो रहे थे। सारे कपड़े धोए मैंने सुबह 5 बजे उठ कर। फिर आज तो मैं ऊपर सुखा के आई, क्योंकि नीचे तो हो जा है, फिर सूखते कोनी सही। और चमासा में ना कपड़े में तो बदबू सी आने लाग जाए, इस करके सारे कपड़े ऊपर सुखा के आई। और फिर मैंने कपड़े धो के फिर मैंने करया पीसणा। और यो देखो मैं डाठा मार के बैठ गई। थाम न्यू कहोगे बता डाठा मारना घणे बड़ा बाप की बेटी है, लेकिन ऐसी बात नहीं है। मेरे है नजले की शिकायत, तो मैंने इस करके थोड़ा पीसणा कर दिया ना, डाठा मारना पड़ा है। और चून म्हारे रह नहीं रहा था, तो ज्यां तै मैंने मतलब कपड़ा ढक के मुँह पे जब पीसणा कराया करूँ, क्योंकि धूल बड़ जावे भीतर में। फिर मैंने एक हफ्ता लग लग म्हारे गोली लेणी पड़े, जब जाके आराम होवे है, नहीं तो फिर नजला उभर जावे मेरा उल्टा ही। तो मैं कपड़े धो धा के पीसणा कर करा के मैंने नहाई धोई कर ली थी, क्योंकि शुक्रवार था और मैं शुक्रवार का राख रूँ बरती। तो नहाई धोई करके फिर मैंने अपने मंदिर की साफ सफाई करी, क्योंकि म्हारे हो रहे हैं घणे सारे मूसे, चूहे बोल दिया करे जिसने, तो वह हो रहे हैं बहुत सारे, वह मिंगण कर जावे हैं, जमा पापड़ पाड़ राखे उनने तो म्हारे, ना जांदे और ना। और फिर चल मैंने भी सोचा ले भाई जड़ा म्हाम खावांगे उड़े थाम भी खा लो और के मरा भी। बाकी फिर सारा मंदिर साफ सफाई करी मैंने, मंदिर की साफ सफाई करके मैंने जोत बत्ती करी सारा घर की, और जोत बत्ती कर करा के ये देखो मेरा खाटू वाला श्याम, क्योंकि मैं इसकी भी अपने घर में जोत जगा करूँ। मेरा खाटू वाला बाबा, इसने सही है म्हारे का सहारा है, क्योंकि इसने मेरा उस टाइम साथ दिया था जिस टाइम मैं जमा हार थक गई थी, खाटू वाला श्याम बाबा ने। और आप सब भी इसकी जोत जगा करो आप अपने घर में। फिर मैंने जोत बत्ती करके अपनी चाय चढ़ा ली थी, चाय चू पी मैंने। और फिर मैं चाय पीने लागी थी और साथ में विशेष ने ले रही थी। विशेष करने लाग रहा था मस्ती मेरे गेली। और इसने ना कापी पेन की इतनी हो रही है, मीलू ने पढ़ावांगे ना म्हाम, उससे पहला आप कापी पेन लेकर बैठेगा, न्यू कहेगा मन्ने भी देओ। फिर म्हाम ने एक कापी पेन इसते देना पड़ा, ये रफ कापी हो जो मीलू की, मैं इसते दे दे कि मैं तो उन्हें पाड़ दे है, कि मैं उन्हें अपना खराब कर दे है। फिर इस करके म्हाम दे दिया इसने, ले भाई तू भी पढ़ ले। बाकी मीलू तो जल्दी जान लगा, क्योंकि जिस घर में मीलू तो फिर अकेला ही था ना, इस करके भी कोनी, लेट गया था थोड़ा स्कूल में, कि मैं लॉकडाउन लग गया था। ये विशेष का तो जल्दी एडमिशन करवा देंगे म्हाम, 3 साल का काई। और फिर मैं लागी थी लाइट, मैं काढ लाई थी चाकी, और फिर यो विशेष मेरे पाछे पाछे लाग रहा था, मैंने यो चाकी के ऊपर बिठा लिया था। और यो देखो फिर सारे गेहूँ खंडा का रहा था सड़ा में, तो पिसना तो मैंने सुबह ही कर दिया था, नहान धोने तो पहला ही। सारे पिसना गेहूँ खंडा खंडू दिए इसने। यो फिर मैंने चाकी पर बिठा लिया था, ये चाकी चुकी मैंने फिर ला के ला दी थी मैंने चाकी। उसके बाद फिर मैंने कर दी सब्जी की तैयारी। और आज हम बनाएंगे आलू की सब्जी, सिंपल दाल नहीं, आलू की आलू पूरी बनावांगे आज म्हाम। तो फिर मैं लागी थी दाल, या के बोला करे ना, आलू छोकण। और मेरा धोरे पीसना का तसला धरा था। और यो देख लो विशेष कुकर लाग रहा खंडाना म्हारे इन गेहूं ने, इन्हें तो जमा खून पी रखे हैं मेरे। और फिर म्हारा देख बसी हुई चून रह रहा था, मैंने टंकी कर दी खाली, साफ सफाई करके टंकी की। और फिर मैंने ओज दूंगी दूसरी बाल्टी। और इतना में आ गया था मीलू स्कूल में तै, तो फिर मैंने मीलू तो पकड़ा दिया था फ़ोन, ले मखा तू पकड़ ले मेरा फ़ोन, मेरी वीडियो बना दिए। और मीलू देखो गेल तो अपना मैंने स्कूल की बात बताने लग रहा था, मम्मी आज म्हारे स्कूल में एक बालक ने बोला चोरी कर ली, नू कर ली, वो कर ली। बाकी मीलू हर एक बात जो बाहर होवे ना, हर एक बात आके मन्ने बतावे है। यो भी ठीक है, बस इब्बे ही बताओगा, आगे चाल के बताओगा, उस बात का बेरा नहीं। लेकिन इब तो आंदे हर एक बात बतावेगा मन्ने। मैंने ओज दी थी एक बाल्टी और फिर मैंने दूसरी बाल्टी ला दी थी एकदम। फिर मैंने दूसरी बाल्टी लाई ना, तो बेरा नी इसका चाकी का क्या हो गया था, या बार बार नू बोल रही थी भी आपका दरवाज़ा बंद नहीं हो रहा, दरवाज़ा बंद नहीं हो रहा। बाकी मैं बंद तो बार बार मतलब अच्छी तरह कर भी रही थी, लेकिन फिर भी नहीं बंद हो रहा था, बेरा नी क्या हो गया था। फिर मैंने थोड़ी आने वो छोड़ दी थी अब बिना चालू करे, के बेरा मखा ज़्यादा गर्म होगी हो, इस करके ना हो रहा हो। फिर थोड़ी देर बाद मैंने चलाई ना, तो फिर ठीक बंद हो गया था। मैंने गेहूँ डाल के और सारा काम तैयार कर दिया था, बस फिर एक बटन ही दाबना था और यो खिड़का भेड़ना था। फिर चाकी ने भी बोल दिया था भी इब आप अनाज डाल दो इसमें। चाकी में, क्योंकि या सब ऑटोमेटिक है ना, सब कुछ बोल देवे है। फिर मैंने इसका मैं अनाज डाल दिया था और फिर मेरी चाकी कर दी थी मैंने चालू। और इतने में फिर मेरा साग बन गया था और मैंने साथ में बना दी थी पूरी और फिर यो माता का प्रसाद धर दिया था।